भैया हो जे भी भोजपुरी के वीडियो देख रहल बा गोड़ छुके गोड़ लागतानी लेके आ गइल बानी एगो ऐसन खबर जौन की बहुत ज्यादा वायरल हो रहल बा इंस्टाग्राम और फेसबुक पर। जी हाँ भैया, एगो ऐसन खबर आ रहल बाटे, रउआ सभे के जानल बेहद ही जरूरी बा। लेके आ गइल बानी रउआ सभे खातिर, पूरा वीडियो में रउआ सभे बनल रही। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। भैया हो पावर स्टार के फिर से वो खबर लेके आ गई बनी। वीडियो के नीचे लाइक के बटन पर लाइक कर दी सब है और कमेंट में कुछ अच्छा लिख दी सब है। भैया हो बता रहल बानी कि इंस्टाग्राम पे एगो तस्वीर बहुत ज़्यादा वायरल हो रहल बा। जी हाँ, ओकरा में भैया ज्योति भाभी पूजा पाठ करत नजर आवत रही और पवन सिंह जी भी बाड़े। और भैया ई दावा कर रहल बाटे लोग कि पवन सिंह और ज्योति भाभी नवरात्र कर रहल बा लोग। अब की बार के नवरात्र के फोटो है जौन की पवन भैया नवरात्र कर रहल बाड़े। भैया हो ऐसनो इंस्टाग्राम पर पेज बाटे, ऐसनो फेसबुक पे कुछ पेज बा जेकर एकदम जानकारी कुछ ना रहेला, बस फोटो पे लाइक खातिर कुछ लिख देला लोग। और भैया वहां पे बहुत ज्यादा बवाल होता, बहुत लोग उल्टा सीधा लिखा था कि तुम लोग गलत गलत फोटो क्यों डालते हो। तो ये फोटो के हम वायरल के पुष्टि करेला बानी। देखिए भैया जो तस्वीर वायरल हो रहल बा ओकरा में भैया ज्योति सिंह पवन सिंह नवरात्रि कर रहल बा लोग, बिल्कुल ही सही बात बा। लेकिन भैया ये बात हम बतावल चाहता नहीं कि ये फोटो अब की बार के ना है। ये फोटो जन बाटे भैया 1 साल पहले के है, जन की पवन सिंह और अपन धर्मपत्नी के संगे भैया अपन खास डायरेक्टर के घरे पूजा कर रहल बाड़े, नवरात्रि के पूजा कर रहल बाड़े। जौन की ई कह के फोटो के भैया वायरल कर रहल बालो कि अब की बार के ई फोटो है। लेकिन भैया ऐसा कुछ बाटे बने ग्रुप जौन की भैया गलत गलत खबर फैलावेला। हम ये कहब कि वो सब पे ध्यान ना दी, बस पवन सिंह के प्यार देते रही। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लागल तो लाइक शेयर कमेंट जरूर करी। और भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग।